नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नस सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर सदक़ल्लाहुल अज़ीम। ज़मा ख़्वगो मुसलमानानो वरुणो ख़्वैंदो और मैंदो, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। लमूंज़ ढेर लोई अहम इबादत ते और दा लमूंज़ द टोलो इबादतुनो मजमुआ द टोल मखलूक वालो इबादतुनो मजमुआ और द टोल फरिख्तो द इबादतुनो मजमुआ दा। द दे वजाहत दे नवड़ांदे वीडियो के तासु ता शवे दे। दा लमूंज़ दुमरा अहम इबादत ते ची नोरा टोल अहकाम पमख दज़म के नाजिल शवे दे। यो लमूंज़ दे ची अल्लाह ताला जल्ल जलालु अम्मा नवालुहु दे हुकुम पज़म के न दे राकूस करे, बल्कि पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम ये आसमानुनो द सेर ना पस दे तोहफे सरा दुनिया तरा वले गलो दोबारा, यानी आसमानुनो ता लाड़ो उखतलो और ब्या पहागेश पे द सेर कौल ना पस अल्लाह तबारक व ताला सरा खबरों कौल ना पस अल्लाह तबारक व ताला पर तोहफे के दान मुजवर करे दे। नो दा यो शाही इबादत ते और दा अल्लाह ताला जल्ल शन दरबार के हाजिर दुल इबादत ते पदे इबादत के अल्लाह ताला जल्ल शन सरा डायरेक्ट खबर कौल भी अफसोस खबर अदा दे चे मुंग खल्को ता अवल दल मूज़ अल्फाज लवर्जी बेका अल्फाज दकड़ी बेदल माज़ मानी नवीज़दा कलमूज़ यज़दवी ब्या खुजू और खुशू द्वाड़ो कमी भी गोरे पल माज़ के बाद जड़ सरा हम हाजिर ये चिदे तो खुशू आई और बाहर दा ज़ाहिर जिस्म बदे हम दा अदब मुजस्मवी चिदे तो खुजू आई नो दा जड़ो यानी बातिन और ज़ाहिरी वजूद द्वाड़ो सरबा अल्लाह ता मुतवजे और अल्लाह ताला जल्ल जलालु अम्मा नवालु इबादत बकवे हाला बज़मास तालमूज़ अगलमूज़ गर्जी चिकुम अल्लाह ऐलान करे दे बेशक अलमूज़ बेहयाई और लबदु करुना मन कवी मुंग और तासो आमरो टिंदा दे चिकल अलमूज़ू को नो अगना पस तासो बा सफ़र के कतलीवी पल्लारे के बा ड्राइवर गाने बजाने न गगवी खो चलमूज़ उकड़ी अलमाज़ला पस गाड़ी तकीनी या कुर्बान बदर तपक वो लगवी आवज दावी चे मुंग तासुल मुज़ नवी यानी बेहयाई और लबदो कारोना मूज़ मना कवी अल्लाह दे मुंग तासुल मंजूर आगल मूज़ उगरजवी लिहाजा नन तासो पौड़ान दे दल मांजो सही सा लवस्तल गवाड़वा मुंग चिकला नीत उतड़ू बाजी कसान नीत तड़लो पवख बांधे ढेर लोई मुश्किलात शिकार हुई नीत तड़लो पवख बांधे नीत में का नीत में का नीत में का नीत में का गरीब बार बार वाई ब्या द इखलास दल मांजो पदा हाजिर वक्त ब्या रुस्तो व अवल खोन मास पखिल मूज़ कहूँ माजीगर मूज़ कहूँ 2 रकाता कहूँ सलोर रकाता कहूँ
دې کې غریب ډیر زیات ذهني لحاظ سره انتشار شکار وي. دې په بنا باندې د خبره ذهن ته واچوئ چې کله ته ماسپښین لمانځه ته ودرېږې نو که په خولې دې نیت نه وي کړی هېڅ پروا نشته، خو چې زړه کې دا نیت وي چې زه 4 رکعاته لمونځ د ماسپښین وال سنت کوم، بیا دې زړه کې دا وي 4 رکعاته لمونځ د ماسپښین وال فرض کوم، او بیا دې په زړه کې دا نیت وي چې 2 رکعاته لمونځ سنت د ماسپښین کومه، نو که تا نیت په خولې باندې بالکل هم نه وي ویلی بلکې په زړه کې خو دې نیت د ماسپښین وي او په غلطي سره د مازدیګر نیت وتړلو په خولې هېڅ پروا نشته، لمونځ دې شوی دی. نو اول خو به نیت تړی چې نیت کې به دا راولوي چې زه د ماسپښین فرض کوم یا سنت کوم او یا مازدیګر وال کوم. دا نیت چې کله وتړې بیا به الله چې الله وایې بهتره ده چې لاس ورسره اوچت کړه الله اکبر. سړی چې کوم دی دا لاسونه به دې غوږو برابر راولوي. ځینې کسانو داسې کړي وي، ځینو کسانو داسې کړي دا نه، او ځینې کسانو دا فرض کوي لازمي په ځان باندې چې ګوتې به زه ورسره لګوم. ګوتو لګول ضرورت نشته. اصل کې پیغمبر علیه السلام نه 3 قسمه روایات دي چې غوږونو ته چې کله به تکبیر تحریمه یعنی لومړی الله اکبر کولو نو یو روایت دا دی چې تر وګو پورې و پیغمبر علیه السلام لاسونه اوچت کړ. بل روایت دا دی چې تر وګو نرمو پورې به اوچت کړ. بل روایت دا دی چې دا وګو سکو پورې به اوچت کړ. اوس وګو سکو پورې اوچتول دا هیڅ چا مذهب نه دی. البته بعضی ملګري دې ځای پورې اوچتي او بعضی دې ځای پورې، خو چې کوم کس یې دې ځای پورې اوچت کړي نو د سنت مطابق عمل وکړو. څنګه په 300 احادیثو باندې عمل وکړو. څنګه چې کله داسې وي او د دې غوږو نرمو برابر د لاس وي نو ستا لاسونه مړوند چې کوم و دا اوږې سره شو، غټه ګوته دا نرمو سره شوه او دا شهادت ګوته دا غوږو سکو سره شوه. نو حدیث مطلب دا شو چې پیغمبر علیه السلام با په دې انداز باندې لاسونه اوچتول چې کوم کسان وایي چې تر اوږو پورې، هغه نه مطلب دا دی چې تر مړونده پورې بیا مړوند بیا اوږو سره و. چې څوک وایي چې تر نرمو پورې مطلب یې دا دی چې غټه ګوته به نرمو برابره وه، او چې څوک وایي چې د غوږونو سکو پورې مطلب یې دا دی چې هغه شهادت ګوته به غوږو سکې ته رسېده. بهرحال الله اکبر به وکړې او بیا به لاس تړې، خو زنانه به الله اکبر چې کوي دا سینې نه او د وږو نه د لاس نه اوچتوي.